का किशन सेन अपन पाप धोए बर भोलेनाथ जी के शरण में जात हे, या फिर सिर्फ किशन सेन हिंदू मन के सामने दिखावा करत हे? खैर, जनता सब देखत हे, लेकिन अभी जनता किशन सेन ला का कहत हे, जानथन पूरा बात। त जय जोहार, मैं हूं तुम्हर खबरदार। तो सगा मन, सावन के पावन महीना चलत हे अउ किशन सेन भी सोशल मीडिया में पोस्ट करके बताथे कि ओहर भी पैदल यात्रा करके बाबा भोलेनाथ महाकाल जी के चरण में जावत हे, जैसे कि श्रद्धालु मन या फिर कहें बोलबम वाला मन करथे हर साल सावन महीना के दौरान। तो किशन सेन ह 21 जुलाई की एक तस्वीर पोस्ट करके बताथे कि किशन सेन अपन दोस्त यार मन के साथ सोमनाथ धाम बर पैदल यात्रा में निकल गिस हे। तस्वीर में हमन साफ साफ देख सकत हन कि किशन सेन महाकाल वाला कपड़ा पहने हवय अउ ओकर साथ में कांवरिया भी हवय। अउ किशन सेन के पीछे भी कुछ युवा मन बोलबम वाला पोशाक धारण करिन हे अउ ओमन के साथ भी, ओमन के हाथ में भी कांवरिया है। तो सगा मन, ये पोस्ट के नीचे भारी मात्रा में जनता किशन सेन के प्रशंसा करे लगिस अउ महाकाल के नारा भी लगाए लगिन कमेंट सेक्शन में। लेकिन एकर अलावा कुछ लोग मन किशन सेन के ऊपर ऐसे सवाल करत हे, जोन सवाल के ऊपर हमन प्रकाश डालबो। सबसे पहले तो जनता किशन सेन ला ओकर पिछले कर्मों के तरफ इशारा करते हुए टोकत हे, ट्रोल करत हे या फिर कहें रोस्ट करत हे। आप मन ला तो पता ही होही कि किशन सेन बीच बीच में ऐसे छत्तीसगढ़ी गाना बना देथे, जेकर कारण किशन सेन ला लोग मन डबल मीनिंग या फिर अश्लील गायक, दो अर्थी गायक कहे लगथे। दबा बल्लू टूरी के बड़े बड़े है, ये किशन सेन के द्वारा गाए वो गाना है, जेकर खिलाफ लोग मन बहुत ज्यादा आपत्ति जता चुकिन है। अउ हाल ही में ऐसे गाना के खिलाफ छत्तीसगढ़ में बहुत बड़े विवाद भी छिड़ चुके हवय। तो जब किशन सेन ह तस्वीर के जरिए बताथे कि ओहर भी बाबा भोले शंकर जी के शरण में जात हवय पैदल यात्रा करके, अउ ओ तस्वीर में किशन सेन ह अपन द्वारा गाए गए भोले शंकर जी के ऊपर एक भक्ति गाना ला ही बैकग्राउंड में चलात हवय, तो ये चीज ला देखते हुए लोग मन किशन सेन ला ट्रोल करते हुए कहत हे कि बड़े बड़े हे वाले गाना चलाए करो यार। अउ एक झन लिखथे कि आज टूरी के बड़े बड़े वाला मन घलो बोल बम जावत हे, कुछ तो शरम करो, पहले मन ला साफ कर लो, ओकर बाद जाओ बोल बम। कुछ लोग मन कम शब्दों में भी किशन सेन ला चिढ़ात हे, सिर्फ दबा बल्लू या फिर टूरी के बड़े बड़े हे लिखते हुए। कुछ लोग मन तो सीधा सीधा किशन सेन ला कहत हे कि अश्लील गाना बना के जो पाप करिस हे किशन सेन, ओला धोए बर जात हवय। जैसे कि एक झन लिखथे, टूरी के बड़े बड़े हे गाना बनाए के बाद जो पाप होए हे, ओला धोए बर जात हे। ये कमेंट के ऊपर दू झन सहमति भी जतावत हे अउ रिप्लाई करत हे कि सही बोलत हस भाई। सगा मन, आप मन ला ये भी पता होही कि बीते कुछ समय में केवल अश्लील गाना ही नहीं, बाकी कुछ मुद्दों में भी किशन सेन के वजह से छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में बहुत बड़े विवाद छिड़ चुके हवय, जैसे कि पोस्टर विवाद शुरू करना। अउ ये विवाद के दौरान जब अमलेश नागेश ह छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री छोड़े के बयान जारी करथे, अति भावुक होके, इमोशनल होके, तो जनता ह अमलेश नागेश के साथ गलत होए के जिम्मेदार डायरेक्टली या इनडायरेक्टली किशन सेन ला मानथे। किशन सेन ह अमलेश नागेश के इमेज खराब करे के प्रयास करे रहिस, ऐसे जनता मानथे। जनता के अनुसार किशन सेन जबरन के बहुत बड़े बखेड़ा खड़ा करे रहिस हे। तो इही सब के तरफ इशारा करते हुए एक झन कमेंट में लिखथे कि 100 चूहे खाकर बिल्ली हज को चली। ये कमेंट के जरिए इनडायरेक्टली किशन सेन ला ये कहे जात हे कि बहुत सारा पाप करने के बाद भला बनने का दिखावा किया जा रहा है, जैसे कि कोई व्यक्ति पाप करने के बाद पवित्र यात्रा पर निकलता है। बोले तो सार्केस्टिक तरीके से किशन सेन के ऊपर ये आरोप लगाए जात हे कि किशन सेन भला बने के सिर्फ दिखावा मात्र करत हे। कुछ लोग मन तो सीधा सीधा कमेंट सेक्शन में किशन सेन ला कहत हे कि दिखावा करे से कुछ नहीं होए। ये तस्वीर ला पोस्ट करे के बाद किशन सेन ह यात्रा से संबंधित अपडेट देते हुए वीडियो भी पोस्ट करथे, जोन वीडियो में हमन देख सकत हन कि किशन सेन खाली पैर पैदल यात्रा करत हे बंधु मन के साथ। तो ये वीडियो ला देखे कर बाद लोग मन किशन सेन ला ताना मारत हे अउ सवाल भी करत हे। एक झन कमेंट में लिखथे, फोटो खिंचवाने के लिए पकड़े हो कि सच में बोलबम कांवर यात्रा किए हो? हर हर महादेव। एक झन ताना मारते हुए लिखथे कि फोटो खिंचाए अउ रेंगत जाए में फर्क होथे, जेकर जवाब में अउ एक झन लिखथे कि बात तो सही हे महोदय। एक झन बड़े प्यार से किशन सेन ला कहिथे कि एक बार जय श्री राम बोल देना किशन सेन, आज तक तुम्हारी जुबान से नहीं सुने। तो एकर जवाब में किशन सेन ह लिखथे कि दिल में हे पगला जय श्री राम, हम सब ला मानथन, जय महाकाल, जय सतनाम। तो किशन सेन के ये जवाब ला टोकते हुए लिखथे कि नहीं, सतनाम को ज्यादा मानते हो, बाकी दिखावा है। तो सगा मन, किशन सेन ला ताना मारे, चिढ़ाए या फिर सवाल करे के अलावा बहुत झन अच्छा अच्छा कमेंट भी करिन हे। किशन सेन ला शुभकामनाएं देहत हे कि खूब तरक्की कर, अच्छा गाना बनाबे, अउ सीख भी देहत हे कि अश्लील गाना झन बनाबे। खैर, आप मन के का कहना ये मुद्दा में, अपन राय कमेंट करके जरूर बताओ। साथ ही ये वीडियो ला लाइक और चैनल ला सब्सक्राइब भी करते जाओ, ताकि छॉलीवुड अर्थात छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री, सोशल मीडिया अउ छत्तीसगढ़ी यूट्यूब जगत के हर दिलचस्प खबर अथवा दिलचस्प बात आप मन तक पहुँचते रहे। तो मैं हूँ तुम्हार खबरदार, जय जोहार।